राजनांदगांव जिला के डोंगरगढ़ इलाका म बोर तालाब के तीर म नक्सली मन के हमला में दू झन जवान मन शहीद हो गेन। राजनांदगांव के पुलिस अधीक्षक अभिषेक मीणा ह बताइन हे कि राजेश सिंह राजपूत डोंगरगढ़ के रहइया रहिस हे अउ ललित कुमार ह दंतेवाड़ा के रहइया रहिस हे। आज एक घटना राजनांदगांव जिले में हुई है, जो हमारा बोर तालाब थाना है। वहाँ से हमारे दो जवान, जिनमें एक हेड कांस्टेबल राजेश राजपूत और उनके साथ में एक सीएएफ का 21वीं बटालियन का कांस्टेबल ललित समरथ, ये दोनों एमसीपी के लिए निकले हुए थे और वहीं पे, जहाँ पे बॉर्डर है, वहीं पे पहले ही नक्सली घात लगा के बैठे हुए थे और इनके वहाँ पहुँचते ही उन्होंने बहुत क्लोज रेंज से फायरिंग करके और इनको, दोनों हमारे जवान हैं, उसमें शहीद हो गए उस फायरिंग में। और उसके बाद से हमारी टीमें वहाँ निकली हुई हैं। अभी किन परिस्थितियों में ये हुआ और किन कारणों से हुआ, इसकी हम जांच कर रहे हैं और बहुत ही जल्द हम लोग काउंटर ऑपरेशंस लॉन्च करके और उस एरिया को फिर से सुरक्षित बनाएंगे। ए दूनों के शहीद होए ले पूरा इलाका म शोक के माहौल बन गे हे। काली संझा 5 बजे राजनांदगांव के पुलिस लाइन म दूनों शहीद जवान मन ला सलामी गैरत दे गिस। आज ए दूनों शहीद जवान मन के अंतिम संस्कार करे जाही। ए बेरा म दुर्ग रेंज के पुलिस महानिरीक्षक आनंद छाबड़ा ह बताइन हे कि नक्सली घटना के बाद आसपास के इलाका म सुरक्षा बढ़ा दे गे हे। आज एक दुखद घटना हुई है, जिसमें हमारा एक हवलदार राजेश सिंह राजपूत और सीएएफ का एक कांस्टेबल ललित कुमार समरथ, ये दोनों मोटरसाइकिल से सुबह लगभग 7 बजे के आसपास कैंप से निकले थे और महाराष्ट्र बॉर्डर की तरफ गए थे। अचानक हथियारबंद वामपंथियों द्वारा उन पर हमला किया गया है और एक की मौके पर डेथ हो गई है, दूसरे को हॉस्पिटल लाया जा रहा था, उस दौरान डेथ हुई है। दोनों शहीद हो गए हैं और किस प्रकार से घटना घटित हुई, इसकी जांच की जा रही है। घटना स्थल पर सभी मौजूद हैं। अउ पुलिस के अतिरिक्त बल ला तलाशी अभियान म भेजे गे हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। सोर संदेश, the buzz on Utlangha News Channel, national and international bulletin in Chhattisgarhi and English language.